आई भैया हम गायक सिकल से नहीं एगो माई से कैसे विनती करता रही आ दहेज के बारे में कैसे सुनावता रही। आई हम अपने गीत के माध्यम से सुनावे जाता नहीं। बेटी जनमला के दुख भइल भारी, काहे नहीं बुझे लोग बेटी के लाचारी। बेटी जनमला के दुख भइल भारी, काहे नहीं बुझे लोग बेटी के लाचारी। बेटी तब न गई झांसी के रानी, बनल बा इतिहास कैसे बेटी ससुर हो जाइए। बेटी तब न गई झांसी के केहू चाचा बेटी जनमाई दहेजवा के पैसा कहाँ से दियाई। कैसे के चाचा केहू बेटी जनमाई दहेजवा के पैसा कहाँ से दियाई। सुखल सन ही गरे बेटी के लाचारी, सुनल सारा समाज कैसे बेटी ससुर हो जाइए। सुखल सन ही गरे बेटी के लाचारी, मुस्कान रिकॉर्डिंग स्टूडियो सिसहनिया चौक।